संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन ला हरेली तिहार के अउ हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे, त जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। त आज हमन हा, आज हरेली तिहार हरे, त हमन गेड़ी बनाए जाथन, जो कि बांस के बनथे संगवारी हो। त हाथ में टंगिया धरे हन अउ भतीजा दोनों जात हन इस खेत कोती बांस ला लाए बर। त आप मन ला यहाँ के नजारा दिखाबो, नजारा ल दिखात हन, देख सकथो। त यही नजारा में हमन जाबो अभी चलत चलत लद्दी ल पार करत जाबो अउ बांस ल लेके आबो। त चलो चलथन हमन ह। तो संगवारी हो, बांस गेड़ी बनाए बर, गेड़ी में संगवारी हो चढ़थन हमन ह बना के ओमे। अउ सबसे पहले ये लद्दी ल पार करके हमन ला जाए लगही। इहू में एक ठो संघर्ष हावे। सांप घलो दिख गे। ये देखा था संगवारी हो। जूम करके देखा। हमन ला सांपो दिख गे वहां दे। जूम कर लिए थोड़ा। जूम करना चाहिए। यहाँ देखा था सांप ह वही जावत हे। वहां दे, वहां दे, वहां दे, वहां दे। ए हे संगवारी हो, खेत में आबे त सांप वाप तो दिखी, हमर मन बर आम बात हावे, तो बनाहू डर जहू भले। खेती खार वाले मन बर ए कोई बड़ी बात नो हरे, आम बात हरे। मैं लइका रहेन पहली ना, ऐसे ऐसे घुमान सांप ला। कैसे कैसे घुमाओ? ऐसे। ऐसे ऐसे, रस्सी जैसे घुमावे। आराम से, आराम से। देखत हो संगवारी हो, एदे हमन पहुंच गे हावन एदे अपन जगह में। एदे राचा ल उठाएन अउ ओ पार। आ जाओ, आ जाओ। आ जाओ, आ जाओ। ओ पार चलथन संगवारी हो, एदे बांस वाले खेत में आ गे हमन ह। कोठार में। एती कुछ लगे नहीं है ना, भाजी भाजी कुछ। जिमी कांदा। जिमी, जिमी, जिमी कांदा। तो जिमी कांदा देखे संगवारी हो, गाना याद आ गया मोला। छत्तीसगढ़ में बिकट वायरल हो रहिस हे। एक समय रहिस हे। सबके अपन अपन समय रहिथे वायरल होके। अउ ये देख सकथो संगवारी हो कि हमन आगे हावन बांस ले बर। अउ ये देख सकथो कितना सारा बांस हावे एदे, कच्चा कच्चा बढ़िया हरा भरा है। यही ल काट के लेके जाबो हमन ह। हथियार। हथियार एदे भतीजा ल मिल गे। अब पता नहीं मोला मोर हथियार कब मिल। देख के काट। ए दे भतीजा काटत हवे। अभी गली मोहल्ला में सब गेड़ी चलावत हवे संगवारी हो। लइका लइका, छोटे से लेके बड़े बड़े मन, हमू मन चलाबो अभी, गेड़ी में चलबो अभी। कैसे चलथे बांस में बना के, आप मन ल देखे ल मिलही। आप मन भी बनाहू। छत्तीसगढ़िया मन तो ये त्योहार ल मनाथे तो बनाबे करही, लेकिन बाहर वाले मन शायद ही बनाए ल जानथे इसने। तो आप मन इसने जरूर बनाहू अउ एंजॉय करहा। तो ये संगवारी हो, एक ठो बांस ह कटा गे हावे, एक ठो अउ काटबो। अउ ये दे भतीजा ह काटत हे। अच्छा बांस हे संगवारी हो, ये साइड साइड के ओखर पत्ता मन ल छील देबो, त बहुत सुग्घर बन जी ह। चिकना ह हरा हरा हो जी हो। अब दूसरा बांस ला काटबो संगवारी हो। बांस ला भी देख के छांटे लगथे, काबर कि बराबर रहना चाहिए बांस ह, एक कोती ज्यादा वजन मत रहे अउ एक कोती पतला रहे त गड़बड़ा जाथे। एकरे सेती काटना है तो दोनों बराबर काटो, काबर कि जब गेड़ी ऊपर चढ़ा तो लेवल दोनों बराबर रहे। डगमगाना नहीं चाहिए। नया नया डगमगाथे, पुराना होवे त बैलेंस बैलेंस ला बना लेबे, अइसे है नहीं, सीखे के बाद तो बनाइच लेथे। एक ठो बांस बर वहाँ अंदर में घुसरे हे भतीजा, देखा सब। तो देख सकथो संगवारी हो कि हमन दोनों बांस ला काट रहे हैं, अउ काटत काटत मोर हाथों ह छिला गे हावे। आप मन ला दिखात हूँ, वही हाथ में कैमरा ल पकड़े हवों, तो पूरा खून खून होवत हावे। संगवारी हो, दो ठो बांस तो कटा गे, अब तीसरा बांस काबर काटत हे किहू, तो का चीज बर काटत हे भतीजा ओला? पौवा बनाए बर। अब देसी वाला मत समझू। देसी वाला पौवा नहीं बनाने दिए हम। एला पैर में रखे बर बनाबो एला। ओइला पौवा किथे, समझे संगवारी हो? गलत पौवा मत समझ। हमर मन के छत्तीसगढ़िया भाषा थोड़ा आप मन ला अजीब लगही, लेकिन ओकर गलत वर्ड नहीं रहा है, सही वर्ड रहिथे। आप मन गलत वर्ड निकाल दो। तो ये दे, ये बांस कटा गे दे। हो गया। अब ये संगवारी हो, बांस वांस सब कटा गे। अब हमन घर की ओर प्रस्थान करथन और वहाँ जाके गेड़ी बनाबो। तो ये भतीजा ह पकड़ के जात हे दोनों बांस ला। और मैं टंगिया अउ पौवा ल पकड़ के जात हूँ। अउ पीबो आधा आधा। तो संगवारी हो, अब जेन रास्ता से आए हन, उही रास्ता से फेर जाबो हमन ह। त हमर गाड़ी दिखत हे, वह दे मेर हाबे। अउ हमन ला नदी ला फिर से पार करके जाए लगही। अउ देख के गिर उर जबो, बिस्सल उस्सल होही त हरेली के दिन होली खेल डरबो। संगवारी हो, हमन तो केहन चलो, लइका मन ल भी बोले हन कि गेड़ी बनाबो करके, तो ओमन तो फ्री फायर खेले में बिजी हाबे। कइसे भतीजा? हमन शौक में जावत हन रे, हमर मन के इंटरेस्ट खतम नहीं होए। तो देख सकथो संगवारी हो कि हमन घर पहुंच गए हवन, और ये देख कटाई पिटाई भी चालू हो गए है गेड़ी बनाई बर। ये देख भतीजा ये दे आरी चलात हे एक झन ह, और एक झन भतीजा ओदे टंगिया चलात हे। ये देख सकथो, और ये दे संगी संगवारी मन बैठे हावे। कइसे संगवारी? ये बढ़िया बीच फाका हो गया है नहीं? ये देखो वैसने होही। तो देख सकथो संगवारी हो कि इस तरह बांस में पौवा ला फिट करथे और फिट करिया ल देख सकथो। कितना मेहनत लगथे एक ठो गेड़ी बनाए में। तो देख सकथो संगवारी हो कि गेड़ी बन के हावे। अब भतीजा ह टीका लगाथे। काबर कि पूजा करे लगथे ते टीका, पूजा तो हो गे सुबह के, लेकिन टीका लगाथे दे। चल भतीजा, भतीजा मन ह रौंदी मत आही अब चढ़ के। अरे। ए, भतीजा आवत हे। अतना ऊंचाई में भतीजा चढ़े हे। अब बने छप्पर में हावे वहाँ से। देख सकथो संगवारी हो, बड़े जन गाड़ी बने हावे। अब एला मैं चला के दिखाथों आप मन ला। एला चला नहीं सकूं। छोटे वाला हावे, चला।